प्रेमानंद की जय। कोण तो बलावू वीरावाली मारो। चराचर वास कर चैतन्य अधिमय शक्ति, पण बलाय स्वाई कोई कार्य साधन वेनी। चाले, चाले। फेर हमारे कविजन लोग कहते हैं कि शुरुआत कर दो करता है। हा, मुंड्याम चले जावा। हानु वेनी। दी भजन बोलो, एक बकानी बोलो, हा, पण याडी बलाय स्वाई कार्यक्रम वेनी महाराज। चालू आहे। कारण काई केच, हा। ई वाजा दिनो तो सेवालाल महाराज। वा, वा। अब ओन बलाय बगर वरो वाजा छ। हा। आणि दुसरे बलाय जमे काई? दुसरे बलावू करे रो। जमेनी महाराज। जमेनी। आजो, आजो, भीमारो बाळ आजो रे। हा। पोरारो सेवालाल। आजो, आजो, भीमारो बाळ आजो रे। पोरारो सेवालाल। आजो, आजो, भीमारो बाळ आजो रे। पोरारो सेवालाल। बोला। ए भाया तार बोलावे गे रे अनमोल। हा, हा। सेवा तार बोलावे गे अनमोल। बोला। वेगे अनमोल तारा जुमतोल। हा। तारे नामेती मारू। आजो, आजो रे, पोरारो सेवालाल। आजो, आजो, मारो बाळ आजो रे, पोरारो सेवालाल। ए पोरारो सेवालाल। ए सात पिढीरी भाया केगो तो वचन। ओ भाया दवारी रे जन। बोल, बोल, बोला। तारी वाट देख बाला। आजो रे, पोरारो सेवालाल। आजो, आजो, मारो बाळ आजो रे, पोरारो सेवालाल। हा, पोरारो सेवालाल। ए पोरारो सेवालाल। ई रे बापा गण। आज ते आपण भजनेन सुरुवात। सुरुवात। हा। कोण काई? वा, वा। कारण सेवालाल महाराज गण बोले सोई। हा। आज कार्य सिद्धी वेई। गाडी चाले नाही। कोण काई? हा। कारण भजन काई केच? काई केच? गुरु मन ज्ञान बताव रे नायक। हा। आजी नवल बतायो रे। वा, वा। ए हरे मन ज्ञान बतायो रे नायक हो। ए आदे नवल बतायो रे। शाबास रे। ए गुरु मन ज्ञान बतायो रे नायक हो। ए आदे नवल बतायो रे। ए पूर्व दिशेन गुरु नवल बतायो। ए गावडी लवारण फिरी रे नायक फाशी। नवल बतायो रे। हे गुरु मन ज्ञान बतायो रे नायक हो। अरे पिला। हे आदे नवल बतायो रे। पूर्व दिशेन गुरु नवल बतायो। हावा। अरे गावडी लवारण फिरी रे नायका। हा। आशी नवल बतायो। काय कच? काय? गावडी लवारण फिरी। हा, ई कमालेर वात छ महाराज। कोनी काई भिया? हावनी। आपण आपे लोक देखे। देखे। लवारा गावडी पिरोच। हावनी, लवारा गावडीरो दूध पिरोच। कोनी काई? हा, गावडी लवारान परारीच। आता कवीतून तो बोलतो के मेलेच। काय? लवारा गावडी पिरो। पिरो। हा? मारिये तोन मन। कोनी रे? भिया। हा। हा बरं। कोनी, आपण कवितेन चलला ती केवळ बघा। काय किये रे? केवळ असे। हा, हा ना, खूप किये। हा, कच। वा। करण कच। हरी मना ज्ञान। अरे भाई वा। बोल भिया रे। अरे वा। पश्चिम दिशेन गुरु नवल वतायो। हवे। सस्या वाघरीन दबारो रे नायका। जनार रेगो, पाप महाराज। कुठे? सस्या वाघरीन दबाय कसे? हाव नी। अरे सस्यान वाघरी पकडचा, आपण तमाम खावचा। काय? सस्या आवडा को। हाव नी, नाटक्याचा सस्या। वाघरीन। वाघरीन दबारो, वाघरीन। हे आप छोडे नी। देख्या नी। काय? भगव्या तो दुसरी फेरी क्या काय तुझं? देख। मळे वेळ तो। हावे। अन गुरु मना ज्ञान। बोल बोल। उत्तर दिशेने गुरु नवल वतायो। हाव, किडी पाडेन वटाई रे। कोनी काई? हाव भिया। नानकीस किडी गटला लेन हुबी येरी। हानको। कोनी काय? हाव। आणि उत्तर दिशामध्ये कोण काय? छळी वाघेन दबारी रे नायका। आशी नवल वतायो। हावनी। काई कलाच भगवाने कन। आज वो किडी कई मनक्या बेटेचा भिया। हावनी। कई केन वताळ नाके वाटर पण आवडा गटलान वटाई वेच कु। कु वटाई वे। हावनी। काई नानक्या कोण खेळायचं काय हूँ? हाव रे। कोनी का? हाव। बिना भूमि के महल बनावे। हाव। तिनमें पवन पसारी। वाह। अरे बोलत चालत फिरे निरंतर, कर्म करे बलकारी, साधु देखा देव खिलाड़ी। वा रे वा। बगर जमीने पर घर बांधणोच कचू। कुणसो? को कच तो को घरू। अरे घर देखे चल जायचा, माटो लेन खाई खाई जायचा। कोनी भिया, तू केरोची तो तोनच मालम घर, हमने तो मालम छे। कोनी काय? हावनी। अरे मालमच। वच? हा। वा। अकल वता गुरु ज्ञानी, गुरु ज्ञानी। ऊ झाड कुणसो गुरु ज्ञानी? पाणीमा बळ ओरी धुणी। पाणीमा बळी ओरी धुणी। कुणसो अंगार विये, कुणसो लकडा विये। कोनी काई? हावनी। ऊंचे वारो कोड भारी खेळ्या। हा। सापे सारू पोस मेलो डोळ्या। हा, ई वात खर छ बा। बरोबर छ? हा, ई मन समजच। जमेत नी ओर मुंड्या। हाव। कोनी काई? पण ई पाणीमा बाळेवाळो कुणसो विये? पाणीमा, पाणीमा ई। हा। अंगेर कडो माई काई कहतो? काई? हा, काला हुआ। एक नवीन देखो म वाघ, वाघे प चढरो नाग। हा। नाग कुणसो गुरु ज्ञानी? पाणीमा बळ ओरी धुणी। कोनी काई? हा।